बुढ़वा गइल बा हमार लड़किया खातिर लइका देखे, अब हइन तक ले देख के आइल ना। चल बाबू चल, ढेर दूरे ना अब चले के पड़ी। आ गइल बानी अपने घरे। ए पतोहिया हई देख के लेके आइल बानी। ए बाबूजी ई लोग के है? अरे पतोहिया ई उहे लइके हमें जौने देखे गइलानी, देखे में से कौन पसंद बा? बाबूजी लइकवा तो देखले में दोनों कुल पसंद बाना, लेकिन हमार लड़किया के कुल पसंद करे तबे ना बातचीत आगे बढ़ी। ए पतोहिया त कौने चीज के ते देरी करत बाड़ी? लड़किया फोटोवा दिखा दे, लइकन के कुल पसंद कइले। रुका बुढ़ाऊ, हैला बुढ़ाऊ लड़किया फोटो दिखा दा। ए बाबू हई देखा लड़किया पसंदिया। ए बाबू हई तू देखा लड़किया पसंदिया। बाबा लड़कियां ना हमके पसंद दिया, ऐसे जाए तोर पतोहिया पसंद दिया।